श्रीगुरुभ्यो नमः। हरि ओम्। श्रीमुकुन्दमाला स्तोत्रम्। गुष्यते यस्य नगरे रङ्गयात्राधिने दिने तमहं शिरसा वन्दे राजानां कुलशेखरम्। श्रीवल्लभेति वरदेति दयापरेति भक्तप्रियेति भवलुण्ठनकोविदेति नाथेति नागशयनीति जगन्निवासे आलापिनं प्रतिदिनं कुरु मां मुकुन्द। जयतु जयतु देवी देवकी नन्दनोऽयम् जयतु जयतु कृष्णो वृष्णिवंशप्रदीपः जयतु जयतु मेघश्यामलः कोमलाङ्गो जयतु जयतु पृथ्वीभारनाशो मुकुन्द। मुकुन्दमूर्धा प्रणिपत्यायाचे भवन्तमेकान्तमियन्तमर्थम् अविस्मृति त्वच्चरणारविन्दे भवे भवे मेस्तु भवत्प्रसादम्। नाहं वन्दे तव चरणयो द्वन्द्वमद्वन्द्वहेतोः कुण्डीपाकं गुरुमपि हरे नारकं नापनेतुम्। रम्या रामा मृदुतनुलता नन्दनेनापि रन्तुम्। भावे भावे हृदय भवने भावयेयं भवन्तम्। नास्ते धर्मेण वसुनिचयेनैव कामोपभोगे यद्भाव्यं तद्भवतु भगवन् पूर्वकर्मानुरूपम्। एतत् प्राप्तं मम बहुमतं जन्म जन्मान्तरेऽपि त्वत्पादाम्बोरुहयुगगता निश्चला भक्तिरस्तु। दिवि वा भुवि वा ममास्तु वासु नरके वा नरकान्तकप्रकामम्। अवधीरित शारदारविन्दौ चरणौ ते मरणेऽपि चिन्तयामि। कृष्ण त्वदीय पदपङ्कज पञ्चरान्तम् अद्यैव मे विशतु मानसराजहंसः। प्राणप्रयाणसमये कफवातपित्तैः कण्ठावरोदनविधौ स्मरणं कुतस्ते। चिन्तयामि हरिमेव सन्ततम् मन्दहासमुदिताननाम्बुजम् नन्दगोपतनयं परात्परम् नारदादिमुनिवृन्दवन्दितं करचरण सरोजे कान्तिमन्नेत्रनेने। श्रममुषिभुजवीचिव्याकुले गाधमार्गे हरिसरसि विगाह्यापीयतेजो जलौघम्। भवमरुपरिस्किन्न क्लेशमद्य त्यजामि सरसि जनयने सशङ्कचक्रे। मुरभितिमाविरमस्व चित्तरन्तुम् सुखतरमपरं न जातु जाने हरिचरणस्मरणामृतेन तुल्यम्। माभिर्मन्दमनो विचिन्त्य बहुधा यामिश्चिरं यातनाः नामीन प्रभवन्ति पापरिभव स्वामी ननु श्रीधरः। आलस्यं व्यपनीय भक्तिसुलभं ध्यायस्व नारायणम्। लोकस्य व्यसनापनोदनकरो दासस्य किं न क्षमः। भवजलधिगतानां द्वन्द्वमाताहतानां सुतदुहिततृकलत्रत्राणभारार्दितानां विषमविषयतो ये मज्जतामप्लवानां। भवतु शरणमेको विष्णुपोतो नराणां। भवजलधिमगाधं दुस्तरं निस्तरेयम्। कथमहमिति चेतो मास्मगाकातरत्वम्।
सरसिजऋषि देवे तारकी भक्तिरेका नरकविधिनिषण्णा तारयिष्यत्यवश्यम् तृष्णातो ये मदनपवनो दूतमोहोर्मिमाले तारावर्ते तनय सहज ग्राहसङ्काकुले च संसाराख्ये महति जलदौ मज्जतां न स्त्रिदामन् पादाम्बोजे वरद भवतो भक्तिनावं प्रयच्छ माद्राक्षं क्षीणपुण्यां क्षणमपि भवतो भक्तिहीनान् पदाब्जे माश्रौषं श्राव्यबन्धं तव चरितमपास्यान् यदाख्यान जातम् मास्माशं माधव त्वामपि भुवनपते ते तसा पक्नुवानान् मा भुवं त्वत्सपर्या परिकररहितो जन्म जन्मान्तरेऽपि जिह्वे कीर्तय केशवं मुररिपुं चेतो भज श्रीधरम् पाणिद्वन्द्वसमर्चयाच्युतकथा श्रोत्रद्वयं त्वं शृणु कृष्णं लोकयलोचनद्वय हरेर्गच्छङ्घ्रियुग्मालयम् जिग्रग्राणमुकुन्दपादतुलसी मूर्धन्यमाधोक्षजम् हे लोका शृणुत प्रसूतिमरणव्याधेश्चिकित्सामि माम् योगज्ञा समुदाहरन्ति मुनयो याज्ञवल्क्यादयः अन्तर्ज्योतिरमेयमेकममृतं कृष्णाख्यमापीयताम् तत्पीतं परमौषधं वितनुते निर्वाणमत्यन्तिकम् हेमत्या परमं हितं शृणुतवो वक्ष्यामि संक्षेपतः संसारार्णवमापदूर्निबहुलं सम्यक् प्रविश्य स्थिताः नानाज्ञानमपास्य चेतसि नमो नारायणायेत्यमुम् मन्त्रं सप्रणवं प्रणामसहितं प्रावर्तयध्वं मुहुः पृथ्वीरेणुरणुः पयांसि कणिका वल्गुस्फुलिङ्गो नलः तेजो निःश्वसनं मरुत्तनुतरं रन्ध्रं सुसूक्ष्मं नभः क्षुद्ररुद्रपितामह प्रभृतय कीटा समस्तासुरा दृष्टे यत्र स धावको विजयते भूमावधूतावधीः बद्धेनाञ्जलिना नतेन शिरसा गात्रैः सरोमोद्गमैः कण्ठेन स्वरगद्गदेन नयने नोद्गीर्णबाष्पाम्बुना नित्यं त्वच्चरणारविन्दयुगलध्यानामृतास्वादिना अस्माकं सरसीरुहाक्ष सततं सम्पद्यतां जीवितम् हे गोपालक हे कृपाजलनिधे हे सिन्धुकन्यापते हे कंसान्तक हे गजेन्द्रकरुण पारीण हे माधव हे रामानुज हे जगत्त्रयगुरो हे पुण्डरीकाक्षमा हे गोपीजननाथ पालय परं जानामि न त्वां विना भक्तापाय भुजङ्गगारुडमणिस्त्रैलोक्यरक्षामणिर् गोपीलोचन चातकाम्बुदमणि सौन्दर्यमुद्रामणिः यक्कान्तामणिरुक्मिणी घनुकक्षद्वन्द्वैकभूषामणिः श्रेयो देवशिखामणिर्दिशतु नो गोपालचूडामणिः शत्रुच्छेदैकमन्त्रं सकलमुपनिषद्वाक्य सम्पूज्य मन्त्रम् संसारोत्तारमन्त्रं समुचिततमस सङ्गनिर्याणमन्त्रम् सर्वैश्वर्यकमन्त्रव्यसनभुजग सन्दष्टसन्त्राणमन्त्रम् जिह्वे श्रीकृष्णमन्त्रं जप जप सततं जन्मसाफल्यमन्त्रम्
व्यामोहप्रशमौषधं मुनिमनोवृत्तिप्रवृत्त्यौषधम् दैतेन्द्रार्दितकौषधं त्रिजगतां सञ्जीवनैकौषधम् भक्ताद्यन्तहितौषधं भवभयप्रध्वंसनैकौषधम् श्रेयप्राप्तिकरौषधं पिब मन श्रीकृष्ण दिव्यौषधम् आम्नाम्याभ्यसनान्यरण्यरुदितं वेदत्प्रधान्यन्वहम् मेदच्छेदफलानि पूर्तविदय सर्वं भूतं भस्मनि तीर्थानामवगाहनानि च गजन् स्नानं विना यत्पद द्वन्द्वाम्भोरुह संस्मृतिं विजयते देवः स नारायणम् श्रीमन्नाम प्रोच्य नारायणाख्यं केन प्रापुर्वाचितं पापिनोऽपि हानपूर्वं वाक्प्रवृत्ता न तस्मिंस्तेन प्राप्तं गर्भवासादिदुःखम् मज्जन्मनफलमिदं मधुकैटभारे मत्प्रार्थनीयमदनुग्रह एष एव त्वद्भृत्यभृत्यपरिचारकभृत्यभृत्यस्य भृत्य इति मा स्मर लोकनाथ नाथेन पुरुषोत्तमे त्रिजगतामेकाधिपे चेतसा सेव्ये स्वस्य पदस्य दातरि परे नारायणे तिष्ठति यं कञ्चित् पुरुषादमं कतिपयग्रामेष्मल्पार्थदम् सेवायै मृगयामहे नरमहो मूढावराका वयम् मदनपरिहरस्थितिं मदीये मनसि मुकुन्दपदारविन्ददाम्नि हरनयन कृशानुना कृशोऽसि स्मरसि न चक्रपराक्रमं मुरारे तत्त्वं ब्रुवाणानि परं परस्तान् मधुक्षरन्तीव सुधां पदानि प्रवर्तय प्राञ्जलिरस्मि जिह्वे नामानि नारायण गोचराणि इदं शरीरं परिणामपेशलम् पतत्यवश्यं श्लतसन्धिजर्जरम् किमौषधैः क्लिश्यसि मूढदुर्मते निरामयं कृष्णरसायनं पिब दारावारकरवरसुता ते तनूजो विरिञ्चिः स्तोता वेदस्तव सुरगणो भृत्यवर्गप्रसादः मुक्तिर्माया जगदविकलं तावकी देवकी ते माता मित्रं वलरिपुसुतस्तत्त्वते यन्न जाने कृष्णो रक्षतु नो जगत्त्रय गुरु कृष्णं नमत्वं सदा कृष्णेन किल शत्रवो विनिहत कृष्णाय तस्मै नमः कृष्णादेव समुत्थितं जगदिदं कृष्णस्य दासोऽस्म्यहम् कृष्णे तिष्ठति विश्वमेतदखिलं हे कृष्ण रक्षस्व माम् तत्त्वं प्रसीद भगवन् कुरु मय्यनाथे विष्णु कृपा परमकारुणिकः खलु त्वं संसारसागरनिमग्नमनन्तदीनम् उद्धर्तुमर्हसि हरे पुरुषोत्तमोऽसि नमामि नारायणपादपङ्कजम् करोमि नारायणपूजनं सदा वदामि नारायण नाम निर्मलम् स्मरामि नारायण तत्त्वमव्ययम् श्रीनाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण भक्तप्रिय चक्रपाणे श्रीपद्मनाभाच्युत कैटभारे श्रीराम पद्माक्ष हरे मुरारे अनंत वैकुंठ मुकुंद कृष्ण गोविंद दामोदर माधवेति वक्तुं समर्थोऽपि न वक्ति कश्चित् अहो जनानां व्यसनाविमुख्यम्
ध्यायन्ति ये विष्णुमनन्तमव्ययम् हृत्पद्ममध्ये सततं व्यवस्थितम् समाहितानां सतदा भयप्रदम् ते यान्ति सिद्धिं परमां तु वैष्णवी क्षीरसागरतरङ्गशीकरा सारतारकितचारुमूर्तये भोगिभोगशयनीयशायिने माधवाय मधुविद्विषे नमः। यस्य प्रियौ श्रुतिधरौ कविलोकवीरौ मित्रे द्विजन्मवरपद्मशरावभूता तेनाम्बुजाक्षचरणाम्बुजषट्पदेन आज्ञाकृता कृतिरियं कुलशेखरेण इति श्रीकुलशेखरेण विरचिता मुकुन्दमाला सम्पूर्णा।